तबियत ठीक नहीं खे गई कहाँ गई बड़न अजन तो दवाई मंगई थी ना का हो जानू कहाँ हाल बाटे कहाँ गई रही जी। अरे जानू जानत नहीं खूब कोई बहरिया काम करे कुछ हो तारा के तो पते रहेला कहाँ गइल बा बोला तो काहे मनहूस रहत लू तू हो मनहूस का रहतनी जी अब जैसन दिन करत बाटे तो का आदमी करो कहाँ हो गइल बाटे कुछ तबीयत ठीक बा ना बस कपार दुखाता खाली। अच्छा दवाई लिया देम तारा के जाइम तो दवाई तो खा खा के बुझाता कि आदमी मर जियो ना दिन भर दवाई खाली मरे के नाम लेते रहलू हमारे सामने ना तो का कोई अच्छा कितना एगो दवाई काम करो का बोली शाम होइए गइल बा खाना वाना बना दियो का अपने बार बनाइयो का हेरो ना खान का हमार जाए के बा एगो दोस्त फोन कइले रहे जान तू कहाँ जाए के बा अरे जग लागल बाटे ओई में जाए के बा राती में जग देखे राउर न दिन रात जगे आ पार्टीए त फंक्शने सब रहेला। टाइम हो गेलो बोलेले रहे इंतजार करत होई जा तो हमू ना बने हमू ना खाई जाई। अच्छा तारा के लिया दे बाजार में से का खइबू जिलेबी हाँ कोई जिलेबी खा के पेट भर के सुतेला समोसा लिया दे मोमोज लिया दे तारा के जवन कुछ सब कुछ लिया दे लेकिन अपन हम खाना उना ना बने जाई लेके आई मोनिया से कुछ ठीक बा जात नहीं मेला में से जल्दी आई वो घरे के उ नहीं के अकेले हमरा डर लागेला। ठीक बा आराम से सुत जी लुका के ओढ़ के हम आ जिम लुका के का सुत जी हां जा ठीक बा ख्याल रखी हो ख्याल रखिए बुझाला ना कि तितकी समाइल रहेला वैसे दना दना भगियन दिन रात इनकर यारे दोस्ते पता नहीं कि कहाँ कहाँ इनकर कामे उफत परत रहेला जात रहेला जा हमू अब तक खाना उना अकेले जो के थोड़ा बनाए कुछ लइहन अपने खा के सुता हो जाते ऐसे सुते खाली दिन भर फोटो ये खींचे में रहेलू तो का हो जे फोटो खींचम त कहां गइल रह तू अरे गई रमी ने एगो काम रहल खाली कहाँ गई रहू तू रोज रोज कौन काम रहेला। अच्छा वो सब बात छोड़ आज आइल बनी और कुछ दूसर बतियाव बात का माने का बतियावल जाला का कहतलू तो का बताबे ना रोज तो बतिया लेकिन सही में कहां तू चल बहुत गुस्सा आवेला हमरा काहे ऐसे खिसिया के बोलतलू तू हो का खिसिया के बोलतलू मेरा रो भी कभी भी आराम से ना 1 घंटा रहेला तू पता ना हेनियो लागेला कि कितना काम करेला तू अब कितना तारे बिरी तोहरे बिरी त बानी बताव त हां काहे दे भागल बड़ अच्छा खाना खइलू हो हां खइला ठीक बा टाइम से खा ले के चाहिए अपन ध्यान रखी हो न तो ना खइबू न तो दुबरा जीवो आइले ही भाई तो अपना घरे से आइल भी तो कितना दुबरा गइल बानी हम ठंडा नहीं खेना लागत ना ठंडा नहीं लागत ठीक बा ठंडा नहीं लागत और सब बताओ ठीक बा ना हां और सब ठीक बा रवा खाना खइला हई हां हम गए हैं बाजारिया में तो नहीं खा ले अभी भूख नहीं लागल हमार हां घरे काहे के खाई मेहरारू के बनावल अभी हमार जाए के बाद दूसरा और अब देख ऐसे मत कही ना जब आइना तब जाता नहीं ना कबो तो कहीं के रहत नहीं आज एक दिन ए जब से हम शादी भइल बा रहुआ एक दिन भी घरे नहीं खी रुकल अब दिन भर तो तोहरे संग मन रही ना मान ले एगो दोस्त फोन कइले बा तिलका पे जाए के बा पूरी खाए तिलका पर जाए के बा अच्छा जाए हमरा खातिर लेकिन रसगुल्ला लेके आई वाह तारा खातिर रसगुल्ला ना तारा खातिर कुछ लिया देम छेनो लिया देम रसगुल्ला मंगला ही तो रसगुल्ले लेके आई छेना का जरूरत नहीं खे ठीक बा खिसिया तो जात नहीं लेके आई ठीक बा कब आई रतिया में आ जाए ना रुकिए मां रे हां इहाँ ना लगेला अकेले हम जानते नहीं कि हमरा बिना तू सुता सकल ठीक बा 12 बजे रात ले आ जाई इंतजार करियो सुतिया मत 12 बजे रात की आई में तू का हो जाई खा के तुरंत मिठाई लेके आ जी ठीक बा जाई अच्छा तू सुत जा आराम करत है जी ठीक बा ठीक बा आराम कर है ऊपर कर पैर देखियो बच कर रहियो केवाड़ी बंद कर लियो घर के ठीक बा जा हम जाते नहीं जाई जल्दी आई ठीक बा जल्दी आईम सुत जा आँख मूद लो ठीक भाई तो मरद के कबो चैन ना रहेला जब देखा जाते पता ना कौन सौ तीन से मिले जालन तो गुस्सा बरेला नहीं करा पो अरे बाप रे वो भी तो का हो अब लोग नहीं ना लगता हार माने अब लोग घाई ना लगल सुतल हूं ना कौन इतना देरी से कमीनी होत रहे राउर अरे कमीनी माने बतैले ना रही तारा के कमीनी कहत लू कि गोई रमीन घूमे हमरो के नींद लागल एक बार के अभी खानी नींद एकदम खाना वाना खइलू कहां खइले बल्ले कि नहीं लई माने बनैलू ना हम कहनी कि ना रोज से काम खाना ना बनाई अरे यार तब हम का करी ठीक बा तब का ठीक बा आ ठीक कहनी है बढ़िया कहनी अपने कोच ले नवनिया जाके जाई हम नहीं जानत जाई काहे खिसिया जालू का खिसिया जालू अपन मौज मस्ती बुझाता अच्छा ठीक बाटे हम आवत नहीं अब जा तारा दिन रात ना खाली अपन अच्छा बैठ खिसिया जालू कोनो बतिया में का बैठ
अच्छा सुना, बहुत जोर से भूख लागल बा, किसी मत ला ओने लहूर के आईनी है अभी ना भूखे लागल खनी, बा। जा खाना बना दो, बहुत जोर से भूख लागल बा। बहुते जोर से भूख लागल बाटे। जा जा जा, हमार जा तनी खाए करतनी। हमार बात ना मान सकेलू, हमार मेहरा रे होता इतना, कम से कम खाना जा बना दा। ना मांगती तब तो आदमी घर से बाहर ये निकाल देले रहे। हां जा जल्दी बढ़िया से सब्जी रोटी बनिया, आलू गोभी के मटर डाल के। हां ले आइल बनी का मटर। अरे लेनी ही मार्केट से, जा घर बनावो। रउआ ना खुद ले आओ तनी। जिंदगी में हो तुम तो अरे मर गई तो हमारे जानू के फोन आ गई। का हो बोला, सुनात नहीं खे का? अरे हेनिया घूमा तनी। अच्छा ठीक बा, आवत तनी, काहे के टेंशन लेता लो। ठीक बा। ठीक बा, आवत तनी। ई मर देता नहीं, ओहर खाना बनाए गोइली, रुक भेंट क के आवत तनी तब खाना खाई। तब ले खाना बनाए में उनकर से भेंट क के आ जिम, तुरंते काम हो जाई, भेंटो हो जाई। के को फोन होता है? कहाँ चल गलन थी? का लिखले बनन? इंग्लिश में हमरा पढ़े ना आवेला। हेलो हेलो क्यों बोलते नहीं? हेलो आवाज भी जाती नहीं है। हेलो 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 कट गल फोन आवा के कर फोन रहे कट गल फिर आ गई। हेलो हाँ के बोलता? हम के बोलत नहीं, उससे तारा कौन मतलब है? तू के बोलते हो बतावा ना। भतार के फोन है? बुझाता के मतलब कि 10 गो भतार रख ले बड़ू कि तार भतार के फोन आवता है पर। दादा है केतना लड़ाकी लेखा लड़ती हो मैया, हमारे मर्दा के फोन पर फोन करके मारब ना तार बबरिया कबार के जहे बाउन हो जी गए मर जेबू पहिला कहीं की। अब ताड़ू है जी गवा अंड संड बोला ताड़ू फोन करके। आ कौन है रे? हाँ तोर मर्द के फोन है का सबूत बा कि तोर मर्द के फोन है? ये हमार मर्द के फोन है कि ना? कौन है इस? हम हमार मर्द के फोन है त मर्द के रहम मेहरानुए न रह हमें। ढेर बोलबिस ना तो धक जबाना खींच के हाथों में दे देम, समझ में आ गइले? ई कहां गइल बाड़ा ने? आई का जिन कौने माई के फोन आइल बटे हाथ ना लड़त ये मन तो करता न रहित न जगह कत कर बढ़िया से बता देनी। आए हरामी कहीं के रख कुत्ती कहीं की। अरे तोरा के हम का बताई, तू औरत थड़ी समझ में नहीं का बात है? आए गाड़ी दे भी रे हमरा। आए कह के हम गाड़ी दे में धको जिगा झोटा में आग लगा दे जा बाड़ू जिगवे जानत नहीं खु अभी हम कौन आदमी है। कम बोल समझ ली से। अरे तू कहाँ के हैस रे? तनी बता तो तू कहाँ के हैस रे? कहाँ के हैस? अरे आओ है जिगा आओ ना तनी कैमूर जिले में आओ। ओ जिगा तोर भातर के पटाइम कहे के हमार भातर नहीं के का? तोर भातर से लाख गुना हमार भातर सुंदर होई। तोर मरद के ना हरे धिया, ई हमार भतार के फोन ह, समझ में आ गइले? ढेर नौटंकी करबी ना तो माई बहन कुल कर याद है हम काम भर। इज्जत चाहते त इज्जत से रख। तू बोल रे कहाँ के है तनी? तू बोल तू कहाँ के है? हम जिगावे आवतानी तोर हातरा जबान है इतना बोल देबिस रे। आए हम केहू के बोली ना बर्दाश्त करी ना, इहो जान जी ह हरामी कुत्ती कहीं के।
आवत तारी फोन भिड़ा के नेरिए भतार भतार कइले बे ढेर भतार खाती खखुआइल बे तोर भतार मर गइल हउ का हां कठवतिया में चल गइल बा कि दूसरा के भतार पर डेरा जमावे के सोचत तारी से बोल तू कहां बैस रे आवत तनी हमरा उतना दम बा आज इन तोरा भिरी चल आवत तनी रे बहेंगा आवत तनी अभी तू जानत तक हमरा के हमू कौन एथु के हानि देखत तर का बताइए दे तनी होय देखो फोन को कहने रिया भतार भतार कइले बिया तनी देखत तनी ओकरो कैसन भात बोल रे बोल तू कहां बाईस आओ ना तू कहां बाईस आओ जे पेरे तारे खड़ा बनिया चल ना हमरो के डर नहीं खेला को हमू आइए जतन आज बनिए से तोरा के बताइए दे हम आओ ना तोरा के बतलाओ तनी हम तू ये हंसका रे बहेंगा बा अरे भैंसिया आए हता लड़ दे धक आ कहां रही जी हई देखत अरे हां जी के काला कर वो मोबाइल देले पे हंसा अरे तारे हमरा के बोलत है मार हेकरा के जाना तरीका जी रहुआ अरे वो के जाना तरीका बहेंगा के कौन बहेंगा हिया हई से मार हमरा साथ लड़ती है हई हिती बुझाता के एकर माई बाप कपड़ा नहीं खे देले ऐसे तेरे माई बाप कपड़ा नहीं खदेले ये सलाह हमर देख सब ढकल बा देहाती के वार काहे नहीं बोलत हो बोली ना क्या होते ई कौन माई हिया सतीनिया हिया हां के हई फोनवा पर मार हतना कर जावत एकर हेतना एकर हाथ में मर जाल हो गइली हमरा के हाथ में करी दी हां तोरा के छुई ध के गाड़ी दे में ही में जान जी ई कौन हिया जी हमर मर्दा के ई के हजीरवा के छोटिया दोनों बड़ी कैसे एक जन हो गइल समझाना तक हमें जानना नहीं हो हमर 10 साल से मारा धन समझ ली 10 साल से हई का कहतिया जी सही कहतिया ऐसे तो अंजनी दोनों तनी एक जन हो कैसे गइल रहुआ कहां जाते हैं बताइए आए को तोरा के जान है बाबू करत हो नतियू आए को सतीनिया के तोरा के पका के दैले बड़ा अरे हे को दवार का कपार पे बैठा के रख बन जी अरे बुझा हमरा के जाना सोच नहीं के हमरा ऊपर बा हम लंगट घुमतिया लंगट घर के घुमत दैलिया लंगट वाली आए नतियू तोरा के तो मन करत नतियू घुमा दी जान जा हराम कहीं के कमी है जी के करे के रोटी से रहो साल के बनी काय बनी के होय तोरा पसंद आइयो बोला ना बोला हमें तो मन करता है कि मार के भाग रहो ओकर साथे जाओ हे तार के पसंद ढेर हमर मरद के अपन जवानी देखा के पस ले लहड़ू हां कवन कवन रस पिया देली है कवन कवन बहुत हरानी कहीं की हां